बच्चों के खाने पीने पर क्यों ध्यान देना चाहिए, आइए देखते हैं आज की वाणी में। जयराम जी की दिनांक 9 दिसंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है बच्चों पर ध्यान दो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि बच्चों के खाने पीने पर ध्यान देना चाहिए ताकि स्वस्थ रहें। उन्हें व्यर्थ की जेब खर्चियां देकर अनुचित वस्तुएं खाना न सिखाना चाहिए। उनके चरित्र पर अत्यंत अधिक ध्यान देना चाहिए। देखना चाहिए कि वे व्यर्थ समय तो नहीं गंवाते, कोई बुरी आदत तो धारण नहीं करते। धार्मिक शिक्षा से चरित्र का निर्माण होता है। उनके वातावरण पर भी ध्यान देना चाहिए। देखना चाहिए कि जैसे कोई भी असभ्य शब्द मुख से न निकालें। सबसे मीठा बोलना, बड़ों का आदर करना, आज्ञाकारी बनना, किसी को भी न सताना, झूठ न बोलना, सदाचारी होना सीखें। जयराम जी की हृदय में शुभ भावनाएं भरते रहें, फिर जैसे परमात्मा बनाए उसमें प्रसन्न रहें। जयराम जी की तारीख़ 9 डिसंबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे ॿारनि ते ध्यानु ॾियो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त ॿारनि जे खाधे पीते ते ध्यानु ॾियणु घुरिजे, जीअं निरोग रहनि। उन्हनि खे अजायूं ख़र्चियूं ॾेई चटो करणु न सेखारिजे। उन्हनि जे इख़लाक़ ते तमामु घणो ध्यानु ॾियणु खपे। ॾिसजे त हू अजायो टाइम त कीअं नथा वञाइनि, का बुरी आदत त कान था धारण कनि। धर्मी सिख्या ॾियण सां चरित्र जो निर्माण थिए थो। उन्हनि जे वातावरण ते बि ध्यानु ॾियणु घुरिजे। ॾिसजे जीअं को बि फ़ाहिश लफ़्ज़ मुख मां न कढनि। सभ सां मिठो ॿोलणु, वॾनि जो अदब करणु, आज्ञाकारी बणिजणु, कंहिंखे बि न सताइणु, कूड़ न ॻाल्हाइणु, सदाचारी थियणु सिखनि। जयराम जी की हृदय में शुभ भावनाऊं भरींदा रहो, पोइ जीअं ईश्वर बणाए उन में प्रसन्न रहो। जयराम जी की। फेरो अची ॾिस प्यारा, तुंहिंजा लहंदा दुखड़ा सारा। हिकु भेरो अची ॾिस प्यारा, तुंहिंजा लवंदा दुखड़ा सारा। हो जेके श्रद्धा सां हिते ईंदा, तंहिंजा मिटंदा मन जा मुंझारा। जेके श्रद्धा सां हिते ईंदा, तंहिंजा मिटंदा मन जा मुंझारा। ओ की न की घबराए सतगुर वेठो आ, पाणी भरींदो भंडार लीलाशाह वेठो आ। ओ की न की घबराए लीलाशाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार बाबल वेठो आ।